ले बेबे, इब तो होगी पेट पूजा, सांझ की और देखणी। मैं तन्नै कहूँ बाहर ते ऑर्डर कर ल्यां आज तो। और के, आई तड़के तो वा आ जाएगी डैणती, फिर तो हमने सुक्का पाणी भी नहीं ढूंढ में। सही कहा है। वा ना होंदी ना जब शांति अपने घर में, और जब आपां ढंग रह पावां। दो दिन हो गए, काचे से कट रहे हैं जमा। है ना? और? जो भी मन में वो ही खावां पीवां। या किते टूर टार पर कोनी भेज दे के इसने? के बेरा बेबे। सही हो जाए ना, किते आप ही ने घुमा ल्यावां वो। वाह भाई वाह, खूब महफिल बना रखी है। माँ तम आड़े? हाँ, मैं आड़े। हाँ, काल आओ थे ना तुम तो। तो आज आगी, फिर के बात होगी? बाजो क्यां तै हो? और यो के है? ये बिस्कुट है माँ, इसकै बुखार थी, पर रोटी ना भाई, खारी लागे थी। बाज्यां तै काम कोनी चाले, धोरै तो आणा पड़ेगा। जै थारे पै नहीं आया जांदा तो मैं आ जाऊंगी, मेरे पां दे रखे भगवान ने। वो माँ, माँ, ये बीमार है, माँ। क्या बोली? माँ, चक्कर आवें इसने। ना, उरै आइए, उरै आइए। पाड़ के लटूरे हाथ में दे दूंगी। 1 मिनट घर तै लिकड़ जाओ, बस उधम बेड़ा तालना शुरू कर देंगी। राजी हो रही थी, मन्नै सारी सुन ली। अक ओ हो, न्याल हो रही सां। माँ, के बात है? इतना तो तन्नै दर्द कर दिया, इतना के तो बिस्कुट भी ना खाए थे। दर्द दर्द कोनी, वो डंडा दिखदा होगा ना कूण में, वो भी लागेगा इबे तो। थारे बेटे ल्या के दे रखे थे तो खा लिए। कोई बात ना, उन बेटियां की भी लाग गई हाजरी। तो माँ तू नू बता, तन्नै तो काल आणा था ना, तू आज कर। थम तो चाहे न्यू हो अक या घर नै ना बड़े, कट मरे किते बाहर, और म्हारा राजपाट हो जा, वो होण कोनी दूं अनिता के जीते जी। माँ, इसका कहने का वो मतलब ना, हम तो सिर्फ पूछें थे कि बात होगी के तेरे गेल। हाँ, बात होगी। माँ, स्वेटर क्यों बता, तू नई भी ना दिवावै फिर। दिवा दूं नई, ज्यादा नई पहरण का शौक सै। तो इतना क्यां तै मारे माँ, ऐसा जितना कहा जा ना, उतना ही करया करो। यो फालतू दिमाग ना चलाया करो अपना, समझ गई? दिमाग तो तन्नै छोड़ा है कोनी माँ, सीधा दिमाग का बल मारे है। तू बैठ, चाय बना के ले आऊं। मान को हूँ। और किमे पियोगे के? जहर दे दे, जहर, जो मैं सो जाऊं पी के। घर में तो है कोनी माँ। तो बाहर तै लिया फिर। दुकान में तो जाण ना देती। हाँ, तू तो बड्डी है ना, तन्नै तो नू देखणा था, या तो छोटी है। अब तू के ल्याण लाग रही है? मैं ना गई दुकान में, तेरे बेटा लेके आया था माँ साथ। तो तू ना बेटे तो करेंगे जो तुम करवाओगी वो। मन्नै सोची घर में पड़ा पड़ा सामान खराब होगा। हाँ, दिमाग ना लागण दियो। दो आ रही है ना, पट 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 चली जा थारी जबान सारा दिन। इब कर लूंगी काम। गोबर ठा ले। पर मैं तो 4 बजे ठा के रहूंगी। क्यों, 4 बजे मुहूर्त निकलेगा? सुनो, गोबर का भी न टेम बताओ, जिद वो गोबर उठेगा। देख के सांग बना रख्या है। निकल यारी जी खा रख्या है। के है? मैं ठाऊं हूँ, इब ठा, बस ताहला ढूंढू। नू कुछ ताहला के डर दिया। खोर में चाल जाएगी। और क्या हलका का बना रख्या है? गट गट दूध तो पी ले थम ही। सत्यानाशणे बेशर्मां नै कोई शर्म ए कोनी आंदी। और सुणै है के? चाय की घूंट कोनी, दूध चाहिए मन्नै। साइड में लगा इसनै। के हो गया जी, क्यां तै रुकवा ली मोटरसाइकिल? पहली बात तो हेलमेट कित सै, और फिर धूम्मा पर्ची, आरसी, वो चेक करवा। ओहो जी, मैं तो आड़े खेत लगे गया था। अरे गामां में कड़ै हेलमेट की जरूरत पड़े है। मेरे ते ज्ञान ना सिखावे, समझ गया? कागज काढ़। कागज ना जी, आड़े गया था, गाम का हूँ जी मैं तो। कानून तो कानून ही हो है, और चाहे कोई भी हो, कानून सब पे लागू हो है। फिर तो जी आप चालान काटोगी। काट ल्यो जी चालान, ऑनलाइन कटेगा, भरया है जी कदे कोर्ट में। या बात तू मन्नै सिखावे के, अक ऑनलाइन कट्या करे, किस तरह कट्या करे? या तो सारे नै ना बेरा है जी, चालान ऑनलाइन ही कट्या करे। आकड़े ना, कागज काढ़ ले, समझ गया? कागज तो कोनी जी। कागज कोनी? तो न्यू कर, साइड में लगा, पैसे हो जिबे लेके जाइए। इसका मतलब आप मानो कोनी जी, रुपये तो लेके मानोगे। लो जी। देखिए, सारी जुराब पाट गई। और डरती तो नई ल्या के भी ना देवे। ओहो भाई। लाग गया टेम है। टेम के लाग गया? ना, इस घर में तो हमने कोई पूछणिया कोन्या के। थारी 4 बजे ऑफिस तै छुट्टी हो, तू 6-7 बजे आके घरां बड़े। बहनी है ना, 15 मिनट लागे पूछदे नै। कित रह गए 3 घंटे? और भी किमे काम हो है। इसा नू कोनी, मैं खड़बंद वाली दुकान पे बैठ के होक्का पाड़न लाग जाऊं। किम्मे काम कोन्या। और आदमी ढाल ठाली कोनी मैं। श्याणे ना बणो, दाऊ जाणू दोनों भाइयां ने। तमने दाऊ नू बेरा है, घरां तो थारी है ना नकेल खींच कर राखै है। ऑफिस का नाम तो बाहर हांडी जाओ, पिस तो हम गई इस ढूंढ में। क्या ते पिस रही हो भाई, के कमी है? हाँ, तन्ने इस घर में कमी ना दिखती? तू मन्ने नू बता, इस घर में अमी कुणसी है, कुणसी सी चीज है कि म्हारा आड़े रहण ने जी करे? रसोई में सामान कोनी किम्मे, घर में कूलर पंखे कोनी, ओढ़ण पहरण ने कोनी, के कोनी बता? अरे खाण का स्वाद इस घर में, नहाण धोण का स्वाद इस घर में, ओढ़ण पहरण का सलीका, ये करण दे ने। एक एक रुपये पर रोवै तेरी माँ, एक एक रुपये पे। आज 5 रुपये का बिस्कुट खाया था, दोनों बाण भिड़ा भिड़ा मारी है उस लुगाई ने, एक 5 रुपया खातर। वैसे बिस्कुट के खातर मुंह सुजा रही थी, मेरे धोरै फोन कर दिया, मैं लिया हूँ खाण खातर जलेबी बनवाए तने। जलेबी लिया हूँ। अर बिस्कुट खाए तो तेरी माँ ने म्हारा जी काढ़ लिया। जलेबी खा ली अर ने तो दो हाथ नीचे दाब दिया हमने धरती बीच। अरे तो फिर बैरण माँ तै बता के खाणी जरूरी सै के? अरे तो अगली तरह के तो कहती दो दिन खातर जाण लाग रही हूँ किसी मिशन पे। अरे कल लगी थी, आज आ ली, रात रात मुश्किल रही है या बाहर, एकदम आगी सर पे। फिर इब कितना मार। देख श्याणा, नू तो काम चालै कोना, मन्नै कोना बेरा, इसी जिंदगी कोना जी जाया करे। बंधुआ मजदूर बना दिए जमा, जी करे जब कूट दे है, जी करे जब गाल दे दे है, सारा दिन काम करां हम दमड़ दमड़। सै तो बात गलत है माँ की, करूँ के मैं? क्या तो अपनी माँ तै बात कर, अर ना बात हो तो मन्ने मेरा घरां छोड़ आ तू। बात सुन ले, घरां जाण का नाम नहीं ले देगी तू। क्या तै आड़े घुट घुट के मर ज्या? नहीं, रोला तेरा माँ गेल है, खसिए काढ तू मेरे गेल। घरां जाण की कौन सी बात सै? ना, बहुत बढ़िया। आप तो सिंगल डोर का सवेरे ऑफिस का नाम लेकर लिकड़ जा है, सांझ ने माँ सो ले जब बड़े है। अरे हम कित जावां, सारे दिन भुगतनी तो हमने पड़े है। बेटी जब भी आके खड़ी हो जा सर पे, खा सकते हैं ना, ना सकते। समाधान बात का। लिकड़ जाएगा म्हारा तो, सुख तै दो रोटी खावांगे, ठीक सै। मेरी तो तन्ने टेंशन ही कोनी। थारी टेंशन थारी माँ करेगी, तन्ने मेरी टेंशन है? अक या कुकर दुख सुख पावै है, माँ ने समझा दूं, कह दूं भाई माँ मेरी बहू तै कुछ मत कहा कर, पर ना, माँ का चमचा जो है। पागल सै के तू? आज कह दूंगा माँ ने, पर तन्ने घरां जाणा है, बता दी तेरे ती। चल देख लूंगी, आज भी तड़का भी आओगा। जै ना कद माँ ने मेरे ती किमे उल्टी सुल्टी बात कही ना बिना गलती, फिर नहीं डटूंगी मैं आड़े। तसल्ली तै समझाऊंगा माँ ने। उसका समझ में कोनी आंदी, घर सै यो, थाना कोनी। देखूंगी तो बदल लेण का ब्याह नहीं, मन्ने धोणे पड़े, सरफ तो तेरी माँ देंदी कोन्या। माँ ने सियाई बना राखी है घर की, नु माँ ने बहू वाला दियो दले। एक एक रुपया लिखेगी। ओहो। नू भी कर ले, बाथरूम कण का बजावां। चप्पल तो बढ़िया ले आई श्याणी, कद ले आई है? अब क्या तो थोड़ा सा है। बढ़िया। यो आदमी मन्ने उघाणा हांडा होगा। आज आ लेण दे घर ने, यही देखणी है अक यो चाल के रहा है। बस, आए बालो, लोग भर भर के ले जाओ। ओहो, आ गया। ना, आराम ए सूं इब। एक तो जितना बोल्या जा ना उतना ही जवाब दिया कर, फालतू ना चौधर के फार्म भरया कर। तो आ गया फिर, दिखण लाग रहा। के कर रख्या है यो? आड़े जगरासी लगा दिया, लोग आई जाओ, होक्का भर भर के जाई जाओ। Our new बेरा ए कोनी, घर में बहू बोटलियां का घर सै, अक ना पाड़ी जा लोग थोबड़े, अर चाली जा। देख, या लक्ष्मण रेखा खींच राखी है मन्ने। इस तै उरे रहे है जो भी आवे अड़ोसी पड़ोसी, परे जाण का नाम नहीं, जो भी आवे है खास का आवे सै। अर तू इसी बात करण लाग रही, होका पाणी सबका साझला होया करे, सामाजिक आदमी बनना सीखो ने। तो धर्मशाला कोनी या, घर सै यो। अर तन्ने न्यू भी बेरा है अक मैं ड्यूटी पर हूँ, अर तै सारा दिन कित था? मैं ताश खेल के आया था माड़े। फिर ताशां तै पेट भर जाएगा? कोन्या भरे, जाणू हूँ, जब तो छोड़्या उनने, भूख लागी तो रोटी खाण आया सूं, घाल दे। मैं रोटी घालूंगी ना, जिबे रोटी खाइए, इतना भूखा ए हांडिए। ले भाई, जब तक थानेदारनी बनी है ना, मन्ने तो कदी कह दिया कि तरियां राखण लाग रही सै, घर मेरा सै, मालिक मैं रहा, घर का सब तै बड्डा मर्द माणस, मौजूद माणस मैं, सामाजिक आदमी, अर तू मन्ने कति कुत्ते जितनी इज्जत भी ना देती। मालिक, अर अपणा आपने, तेरा मुंह तो शोभा ना देंदी। सारी उम्र लुगाई की कमाई पे पल्या है, कमा के देख्या है? अरे यो तम जरस भरण लाग रहे अपणा, नु उधर उधर के नु खाण लाग रहे। ओ नाज की ताव जमींदारा किसने करया है? मन्ने करया है, मेरी माँ के लोग ने करया? और जितने दाणे ल्यावे है ना, इतने तो उनके ऊपर दिहाड़ी लगा दे है, समझ गया? तो फिर के हो गया? घर का खाण ने तो हो जा सै। तम शुद्ध दूध पीण लाग रहे, सीधा ही खाण लाग रहे, और फिर ऊपर तै वा बात साग सब्जी, घर का दाणा हो गया, अनाज खाण ने। मैं इनको इतना मत बोले, लाग्या रेल बनाण ने बातां की। मैं कह ले चुपे हो जा, चुपे हो जा, ना फिर क्या ने? मैं तो चुप रहा करूं। तो चुप रहा कर ना फिर। देख न, देख ले, तूड़ा तारण लाग रहे सै, बाहर का माणस घर में आ गया। बस चुप हो जा, सुन ले मेरी। तन्नै कोनी खेत कमाऊं हूँ मैं, तो वा तोड़ी के जा। ये 20,000 की पराली मंगवाई है इब। के बात है? तो फिर के हो गया? डांगर भी तो खावां हम, पेट भरां। तो डांगर उनके माणस खावैं हैं? तो फिर डांगरां का पेट खातर खाजा नहीं आंदा, तो छोड़ दे फिर उस जमींदार नै। क्यों पीछे उसका खुड पाड़ण लाग रह्या था? कती नहीं बोलती तू, कितनी शांत लुगाई सै। मन्नै तेरे जितनी शांत अर सीळी लुगाई धरती पे नहीं देखी। हाँ। भगवान तेरै जिंदगी लावै। वो तो मन्नै बेरा तू क्यूकर बोल रह्या है। अक भगवान इसनै कोड बरसी ठावै अर मेरी जिंदगी तै शांति मिलै। ना, ना, तन्नै कौन ठा सकै है बावली? तन्नै तो ठावणी है, ठाए ना सकते। तू तो चैणी अब ले जाके मारनी पड़ेगी। या राख ठा के अर बाहर गेर दे। अर फालतू का उरै कूड़ा कचरा नहीं होणा चाहिए, बता दी हल्ले। जितना बोल्या जा उतना ही कर दे। ठीक सै। अर जै कोई आड़ै हुक्का पाणी या पीण या भरण या आ गया, फिर देख लिए के बणाई आड़ै। ठीक सै तो। ठीक सै। कर दो, हो जा। हाँ। के करे? कुछ ना, वो न्यू देखूं था, आड़ै तो पाट सा रह्या था। सीम तो जाणू हूँ मैं, पाटे ओढ़िया नै। अब मेरा काम ही यो है। चली जा नाड़े ते, निरभाग किते की। के बात होगी? अपनी माँ तै पूछ, के बात होगी? माँ तै के बूझणी लाग थी? उसनै सारा बेरा मेरी आसंग ना लेंदी, फेर भी वा एड़े लगावै। माँ की तो भाई आदत हो रही है, अर गलती तेरी है। क्यों? तो माँ किमे कहै, तू क्यों बोल रहा है? तू मन्नै आगे करया कर, मैं आप देखूंगा। तू होंदा तो कोनी आगे करण खातर, 24 घंटे बाहर लिकड़े रहे हैं। तो फोन मार दे। पाड़ दिए मेरे सारे, कोई बात हुई? बता भाई, बाल पाट दिए, इस माँ नै नू नहीं बेरा, ये बाले पाट जाएं, मैं क्या हाथ मारूंगा? इन्हें हाथ मार मार के तो मेरा टाइम पास हो है। अर खुद देख कै आई थी, अक मेरी बहू के इतने लाम्बे लाम्बे बाल हैं, मन्नै के बेरा इन्नै पाड़न खातर देख कै आई थी। मजाक ना करती मैं, के तो समझा ले ना, किसे दिन खा पी के मर जाएंगी। पागल हो रही, मर जाएंगी। तो और के करूं? कह दी तो तेरे तै, आज आखिरी बार है, आज का बाद माँ तन्नै नहीं सैदेगी। जणा हराम कर राख्या है, पुलिस आली के है, उड़ै दिखा अपना रोब। या घरां भी अड़ चौकीदारा करण लाग रही। समझा देंगे तो। कद समझा देगा? सारी हाण कही जा। आज समझा दूंगा, आज कह तो दी तेरे तै, सुनती तो कोनी तू मेरी। तेरी ये सुन के बैठी। आदत हो रही है उन्हें, जिसा वो बाहर बोलै है ना, उसा घर नै बोलै है। तो आड़ै चालै कोनी उसकी आदत। हाँ तो ढीठ सै, कह कह के छीक लिया मैं। इब करड़ा पड़ के कहूंगा ना, आप अकल आ जाएगी। देखूंगी किसा कहेगा। अब मेरी बहू का मारा बोले भाई के इब्बे गया, तू क्यों चिंता कर रही है? माँ, के कर रख्या तन्नै घर में? कर के रख्या है, पुलिस लाइन बना रखी है, रिमांड ले घरां तो, अपराधी हैं सारे घर में। के बोल्या? तो घर आळा म्ह अर बाहर आळा म्ह किमे तो फर्क राख्या कर माँ। तेरे को जी म्ह हो जदे शुरू हो ज्या तू तो। इब का बोलिए, काढ़िए सांस है। बोलां के थे माँ, यह तो बात समझावां थे, बात बात पर डंडा ना ठाया कर, किमे बात हो ना, वो समझा दिया कर। खामखा मारै तू उनके, अर कोई सी टूट टाट गी ना, फिर तू उड़ै मैस की रोटी ल्याई जाइए आड़ै। के बोल्या? नू कहूँ था, म्हारा जी कोनी करदा, ये चली गई ना, वे पुराने टाइम की ढाल ना, मैस की रोटी और दाल कौन खागा? चुप, उरे चुप। लुगाइयां नै सिखा दिए और आड़ै आके चर चर बोलण लागे। न्यू देखण लाग रहे हो, किसके स्यामी बोलण लाग रहे थम? ए माँ, तो महाराज, तेरे बिना के है म्हारा? नू छोह ना अगर सारी हाण तू। एक बात बताऊँ माँ, मैं तो आऊँ कोनी था, मेरा तो भाई रात नै ये सारा खुट्टे बेच के हैं, ये साली लुगाई नै भरया था, और यो मन्नै ठाडे में पकड़ के ले आ आड़ै। ओ भाई, बात सुन, माँ तै बातचीत नहीं करांगे, किस तै करांगे बेवकूफे? अच्छा। बताइए माँ। लुगाइयां के चमचे करे, और उन्हें सिखा दिए, और उरा आ गया, फिर आओगा के? बोल। सिखाए कोनी माँ। तो? सिखाया, हमें सिखाया, हमें कहूँ हूँ। बोल। माँ, हाँ? तेरी कसम। मैं इसने सिखा दिया, मैं तो भाई को उसमें आ गया। तेरे पे तो मन्नै विश्वास है, तू तो मेरा जामेड़ा है, यो सै लुगाई का गुलाम है। और कान खोल के सुन ले, माँ अपना या पायां पीछे धरती चटवा दिया कर। बताऊं था इसते, मेरा के बोल्या, के लाग रही माँ, थानेदार होगी थाने में। ओ भाई, अच्छा। ओ भाई। ये बात नहीं, बोल। ना जा क्या ने? दौर दर, तड़कै फिर सिखाओगा मन्नै यो नुए। घाट तू भी कोनी, डट जा तू। अनिता, बालक दोनों हाथ जा लिए। लागै है, मरोड़ी और चढ़ानी पड़ेगी। अरे इनका नहीं, बहुआं के। चल, हो जाए फिर शुरू। देख ले, सुत्ती भी ना उठ रही, बताइए क्या हो गया? एक बात बता भागवान। अरे तन्ने तो आदत सै, तन्ने तो ट्रेनिंग भी करी सै, तेरा शरीर और ढाल का है, मेरा और ढाल का है, मेरी भी क्या आदत है। रेल बना राखी है कती। तो उठ के सुबेरा घूम्या करे, देखिए किस तरह लिकड़ रहा हांडा मान पेट है। अरे तो फिर के होया, घर की शान गेट तो होया करे, मर्द माणस की शान पेट तो होया करे। अरे एक बात बताऊं? हाँ। देख ले, मैं वर्जिश करके, मन्नै बेरा तन्नै भूख लाग रही है, डट जा। हाँ, तेरे ले ले, वर्जिश करके आगी मैं। अरे तो सुत्ती नहीं उठी है मैं। अरे तो के हो गया? चल मैं जगाऊंगी ना। बालक सै ना। नू किस तरह? नू ना करया करो ना। टाइम तो सोवै है बेचारे, थोड़ा लेट उठ जाए तो के बात होगी? घर का चार माणसां का काम सै, हो जाए सै, तू सब नै ताणे राखे सै। तन्नै तो रिहाई दे रखी है या। चल मैं देखूं ना। बाहर लिकड़ो ए हरामजादियो। के सांप खा के सोई थी बेरा ना? गां सवा डां डां करण लाग रही है। तोड़ेगी के इन गवाड़ा नै? हो गया उठण का टाइम है। सही है, मारो ना। के बात होगी माँ? के बात होगी? देखिए, 4 बजे गई थी मैं और 5 बज रहे हैं इब। इब तो थारी उंगलियां कोनी खुली है। तो माँ, एक बात बता ना, तेरी वर्जिश तै म्हारा के लेणा देणा है? हमने थोड़ी दौड़ मार के आणी थी 4 बजे उठ के, डांगरां का काम करना ही कर लूंगी। वा तेरी माँ बोलण लाग रही, उसनै तो संभाल ले जाके। अर सोनू, ए छोरा, ए बेशरम है। क्यों जगाओ भी ना? मन्नै कुछ चुप है, बीच में ना बोले, और जाके काम कर ले। तो मैं कर लिया, मैं तड़के भला नाम के ना लेणे। आज तो और हाँ। सही, सही करया तन्नै कती। दो चार फालतू मारा माँ, इससे की इसी तिसी होई है। रात नै बेरा नी के लेके आया था, दोनों हाथ अगवा दी, आंखें कोनी खुलदी। अर नी तन्नै बेरा माँ, 4 बजे पाछे मैं खाट में दिख जाऊं। मैं इनको फालतू मत बोल रहा है। और तू रे, तेरे दिन ना लेके बुलानी पड़ेगी। तू तो मेरा सही बेटा हो। अरे माँ, बात तो सुने। हाँ बेटा की, तो आज इन्नै नींद पूरी करनी थी। अच्छा। ज्या तो खुआ है, हाँ। अगर हम सुत्ते नहीं उठांगे ना, तो माँ की मैं कहे कोनी। दे मेरा कितना लाडला बेटा। और बन ले, और बन ले स्याणा। के चक्कर है यो? बता दिया आज तो ये। मेरी बात सुन ले, के कहा करता तू? समझा दूंगा अपनी माँ ने। सवेरे पहले जाम सा तारा है। अब 5 तो बजे हैं, लोग की लुगाई 7-7 बजे उठे। मैंने को हूँ। तू किम्मे कहण जोगा कोनी, खुद पिट के आया है तू। तू के कहेगा? थारे घर ले चल, मन उड़ै रह लिया करांगे। अबे शर्म, बस इतनी कसर रह रही है, माटी और कुटवा दे, घर जमाई बन जा उड़ै जाके। मेरी भाभी इसतै भी भुंडी है। अरे आड़े मैं कोसा सुखी हूँ, आड़े तो कुत्ते तै भुंडी हालत हो रही है। अच्छा, आदमी का ब्याह, आदमी कम लुगाई घणा, मेरे तो घणा डर है। मैं तो इतनी बखत तो उठे पाछे ना, सारे दिन नींद आओगी, मन तो लटके आऊंगे नींद के, सही पूछे। तेरा बाबू किसा आदमी है, लुगाई तो दबण लाग रहा। बाबू इन तो सर पे चढ़ रखी है, ये हो तो काम का बात। इनका लोभ है तेरा बाबू ने, थानेदारनी है इन खातर से। महीना वाला दिन गड्डी घाल ले है गोज में, फिर चाहे मारो और कुटो, उसका फर्क ना पड़ता। लोभ के झूठा से, माँ तनखा ले आवे है ना, मैं हंसी भी आवे भी नाला दिन। भैंस का बेरा कोना, तेरा बाबू जरूर बिवा रख्या है। देख, देख, पैर थप्पड़ न हो रहा जमा। उन्होंने देखा खड़ा हो ले, फिर आओगी। सुना है के? आयोडेक्स ले देना है। सुत्ता मारे तो। अच्छा, तू तो नू कहो था, मैं मेरी माँ ने इसी समझा दूंगा, नू समझाया करे। फिर घाट समझा रखी है, इसी तो मेरे बाबू ने भी कोन समझाई कदे। तू एक काम कर दे ना, मेरे खातर चाय की घूंट बना दे। ऊँघ ए ना खुल रही, मेरी तो नींद आवन रही, और बिना चाय पिए तो मेरे पर रहा ही ना जा। बात इसी है। नींद मन्ने भी घणी आओ है। तो एक काम करा। मैं तो आड़े सोऊं हूँ, और तू भी देख ले अपने की थोड़ी जगह मिलती हो। सोवे ना, चाय बना के ले मेरे खातर। रामबीर हर के चली जा, और नू कह दिए, तेरा जेठ ने दो कप चाय मंगाई है, म्हारी तो गां कूद गई, दूध खत्म हो रहा है। तू बावला हो रहा है के? उनका किस तरह चली जाएंगी, सुत्ते भी ना उठे होंगे। चल, आगन हो लेना। एक काम कर ले, ला, दो बुड़के आज इसमें मार ले, 2-3 दिन तो नींद आओ कोनी, या मेरी गारंटी है। चाल, ये बकवास करण की ना कही मने। आगन हो ले कि मैं डंडे लागने होंगे, तेरे लाग लेंगे, मैं तो बच जाऊंगी। सो गया तो मैं भी आड़े सो जाऊं। सुना है के? हाँ। टेम लगाओ के रोटियां में? ना, कोना लगाती, ले यो हलवा, यो खा ले तने। टिफिन पैक करूँ मैं, सेकूंगी दो रोटी। माँ के चाय पानी भी तो टेम लागे, कॉफी पीवे है, चाय भी ना पीवे, बाबू चाय पीवे है। 70 ढूंढ रहे हो जा सवेरे पहले। यो है ना देख, देख जान का मीठा पड़ा है इसमें। और रात ने ना मैं उठ्या जिब बिल्ली लाग रही थी इसमें। और यो तने मेरे ते पकड़ा दिया। सच्ची बात बता। हाँ। हाय राम, डट गई होगी तू तो। जै माँ ने बेरा पाट गया ने, सच्ची बात, नाक कै बल खुआ देगी मन्ने तो। तने खाया नहीं इसमें ते? खा लिया मन्ने तो, मन्ने के, मन्ने और मधु ने दोनों ने खा लिया सवेरे पहले। ए, बेसुरी। हाँ, तो नू कह देती, मेरा घी भरा। मन्ने के बेरा भाई, अक बिल्ली बड़ गई थी रात ने। न्यारे मुंह पंजे लाग रहे थे इसमें। के मना लाग रहा था घणा भुखावै ना, ना खाणा तो ऊं टाल कर दे। ब्रेड घला दे थोड़ा घी। क्यों मरवावै है? वो निशान करके जा रही है घी की डोली पे। कल कितना तो घी इसमें लाग गया हलवे में, इब इन पे लाऊंगी तो। उस निशान ने ना मिट्टी के तले भी कर सके तू, के पटमेली हो जाएगी। छाती पर चढ़ कर नाचेगी मेरे, ठीक है, 10 नाखूना का गेल। इतना सा नीचे फेर दी उस निशान ने तू। ठीक सै, तेरे तो ब्रेडा का लाऊंगी, गाल खा लूंगी मैं, तू तो घी खा। दूध गरम करूँ, चाय घूंट की बनाऊं? दूध कर लिए, अर नू था मैं। हाँ। तेरी खातर आज ल्याऊं के किमे बाजार में तै? क्यों मजाक करया करो, हैं? मैं पाऊँ सवेरे पहले पागल बनाण ने। दुनिया बतेरी पड़ी है, पूरा दिन पड़्या है। मजाक ना करता मैं, सुन। अच्छा, एक बात बता, जिस आदमी धोरै तेल पाणी का भाड़े के रुपये गोज में नहीं छोड़दी वा लुगाई, वो आदमी मन्ने नू कहे कि मैं ल्याऊं स्याणी, कै साल हो गए ब्याह ने, आज तक खुदे 5 रुपया बिस्कुट ले आया तो ऊपर भी रेपटे लागे मेरे। आज पूछ ली ने, अर कहूँ ने ल्याण की, मंगवांदी क्या कोनी। हाँ, तो कित तै ल्याओगा, नू तो बता, मेरा आदमी कित तै ल्याओ, मन्ने तो बेरा होणा चाहिए ना। अरे बेवकूफ लुगाई, तनख्वाह मिलेगी और माँ ने देने तै पहले मैं तेरी खातर सामान ल्या दूंगा। अच्छा, मैं बस दे, माँ ने दे दूंगा। मैं तो भूल गई थी, 1 तारीख आ गई, तो फिर गिनती नहीं करेगी। छोड़ न, तो वो काम मेरा है, तू टेंशन क्यों ले रही है? बेरा मन्ने तेरा कितना काम है, हैं? पहले तो लाडा में लेके कह देगा, "ले स्याणी किमे ल्याऊं।" अब तेरी माँ पूछेगी जब के कहेगा, "इसने मंगाया था सामान।" फिर वो मेरी देही बदाओगी। मन्ने कोना चाहिए ऐसा सामान। छोड़ न माँ ने, अर सुन, मैं तो कहूँ हूँ, तू किमे बहाना बना ले। हाँ। दोनों ही चल पड़ा बाजार में। हाँ, तो ड्यूटी पे जाओगे, बाजार में कित तै लेकर जाओगे मन्ने? अरे छुट्टी ली। एतवार ने ले चालिए फिर, रहण दे छुट्टी ने, सारा बेरा इसने, पुलिसणी सै यार, किमे बात पर शक कराया। सकण तो सही। हाँ। मैं था, तेरे गैल ना कई दिन होए किते घूमे, किमे खा पी आवां यार। फिर ठीक सै, एक काम करिए, आज तनख्वाह देना जब राख लिए, थोड़े बहुत रुपये बोल दिए कि हम झूठ बोल, मेरा नाम नहीं ले देगा बस। राखण की के जरूरत सै? सामान ले आके टेक दूंगा, राखेड़ो तो मन करे हिसाब देणा ही पड़ जा, मान। अरे जब अब नू बता ने तू पागल आदमी, जब घूमण चालांगे तो अपनी पसंद का सामान ले आऊंगी मैं, नू ले आके घेर देगा, के फायदा उसका? या बात तो ठीक है स्याणी, पीसे भी लाग गए, हर चीज भी रूसर की ना आवे, के फायदा इस बात में? ठीक सै, आराम तै बोल ले, किते सुन लेगी नहीं, शॉपिंग करवा देगी। ये जूते पहर लियो, मैं इतने ब्रेड सेक दूं। सेक ले। इधर दिया तवा। पाछे पारूंगा जूते को। चाचा राम राम। अरे राम राम अंकित, ठीक सै बेटा? ठीक सै, और घर राजी सारे? जमा बढ़िया। न्यू बता तू, तेरा बाबू आ लिया रिटायर? ना चाचा, इबे तो कोनी आया रिटायर। हाँ, ठीक है भाई, मेरे धोखा लग गया। इब के 58 की रह रही है, इब तो 60 की कर रखी है ना रिटायरमेंट एज। वा तो है चाचा, मैं तो नू बूझूं था, अपणे घरां को रुपये की तंगी तंगी चल रही के? हे बावळा, क्यां की तंगी होती है? भगवान की दया तै सब क्यां की मौज सै बेटा थारे। तेरी काकी कमावण लाग रही, खेत क्यार का मैं करण लाग रहा, दोनों बालक कमावण लाग रहे। मन्ने तो लगदा कोनी दे चाचा, सारा गाम कहवै है, चाची तो रुपये खावै है, चालान काटै है। ए बावळा, तू किसी बात, असल में भाई गाम राम गुआंढी से होया करे भाई, किसे ने खांदा कमांदा देख के राजी कोन्या ना। तो तन्ने तो सुने होंगे, नीता थानेदारनी, नीता थानेदारनी। है, मेरे चर्चे चल रहे हैं, वो तो जलते बुझते कहते होंगे। कौन चल रहे चाचा? खुद मेरा चालान काटोड़ा है, बालकां का भी चालान काटे हुआ तो कोई फंस जाओ आगा है, उससे पर रुपये कटवा ले है। अरे तो बेटा फिर चालान काटे है तो फिर अगली अपनी ड्यूटी करने लाग रही है। सरकार ने कह रखी है भाई चालान ना करेगी, अरे तो इसने भी तो अपने ऊपरले अफसरां ती जवाब देणा हो, पर्चे भरे हैं, कौन सा इसकी गोज में जा पैसे। मानू हूँ चाचा, सरकारी नौकरी लाग रही है, इतना फायदा भी नहीं ठाणा चाहिए। चालान तो ऑनलाइन कटे है, वा तो सीधे रुपये ले है। ठीक है, सारा गाम थूकेगा जब सारे ने बेरा पट गया तो। बेटा, तन्ने खामखा किसे की बात मान ली, तू काची माटी सै भाई, तमने बेरा कोन्या, नादान बालक सो, इसा कुछ ना पावे, बात के मोर पाओगी, मैं बूझ लूंगा, तू चिंता ना करे। तेरी गेल्या बेटा इसा के बता, तन्ने सुनी सुनाई बात अब कर दी तन्ने ये बात। अरे मैं तो चाचा सारे बैठू सूं, सारे नू कहे, वा तो रुपये खाओ है, चालान भर ले, सबर तो आ जा है। अच्छा, तो बेटा इसी बात सै ना, तो मैं आज जाके और सारी बात का बेरा पाड़ूंगा। मन्ने भी तो बेरा चाले, यो चाल के रहा है। तोला जाके बेरा पाड़ ले, इबे तो किमे नुकसान कोन्या है। जब सरकार लग बात चली गई ना, सारा परिवार जेल में जा ही पाओगा। ठीक सै बेटा, कोई बात ना, मैं देखूंगा, तू जा, कर ले अपना काम। है। बनवारी, होशियारी छोड़ अर छानबीन चालू कर। कदे कोई इसी बात तो ना सै। चाल घर नै, ताश पाछै, आज नाश पहले होण दे। बेरा पाड़ूंगा बात के सै। अपनी उम्र देख ले, इब सिंगरे जाया करेगी के? माने कोन्या के तू? के सुणन लाग रहा हूँ मैं यो? के सिंगर ली, न्यू तो बता दे एक बार। सिंगरण नै के मन्नै कंगार पहर राख्या है, यो तिगना पहर राख्या सै, यो भी ना पहरूं के? तू जो बात असली सै ना, उसके ऊपर आ जा। गाम राम में के चर्चा चाल रही है तेरी, के सुण के आया हूँ मैं यो? के चर्चा चाल रही, तू ही बता दे। या पुलिस की वर्दी तेरे ती दे राखी है ना सरकार नै? हाँ। तेरे ती एक जिम्मेदारी की तरियां दे राखी है, जुर्म के ऊपर नकेल कसन खातर दे राखी है, ना कि रिश्वत खावण खातर। रिश्वत? जो चीज ना कर रखी होगी, ना ले रखे होंगे, उस चीज पर तो लागू है। कौन सा मन्नै बेहकी कर दी? झूठ मत ना बोले, झूठ मत ना बोले। अपने काम की गेला गद्दारी। किस कर दी मन्नै गद्दारी, न्यू तो बता दे। अरे गद्दारी है, तू छोटे छोटे बालकां की मोटरसाइकिल रुकवा के, गाड़ी रुकवा के, चालान के नाम पर उन तै पैसे लेवण लाग रही, अपनी गोज भरण लाग रही। अरे कमी के सै इस घर में? साबत उम्र मन्नै कमाया, दोनों बालक कमावे, तू कमावण लाग रही। सरकार तनख्वाह इतनी दे तन्नै आए महीने। इतना थूक मिलाण की जरूरत कोनी। अर तेरी इतनी हिम्मत क्यूकर होगी मेरे तै ऊंची आवाज में बात करण की? क्यों, क्या खातर है? यो घर मेरा सै, मालिक सूं मैं, मेरी इज्जत सै गाम राम में, तड़के मेरे नाम के ऊपर थू थू होगी, सिर्फ तेरे कारण जा तो हिम्मत होगी। चुप रह। आजादी कर दी तो तेरी माँ मरगी, अर सिर पर बाल तेरे रहे ना आजादी करते करते, ठीक सै? तू कौन सै मेरा हिसाब लेणिया? तन्नै हिसाब दूंगी मैं। फिर तेरा के खा लूं मैं? कुछ ना खांदा। सब बालक कमाण लाग रहे, अपना बरतैं सैं, मैं अपना खेती क्यारी तै बरतण लाग रहा हूँ। दो कुर्ते तै नारा, मेरे धोरै कुर्ता नहीं। रपिये तेरे खा है कौन? अपने धड़ में धरे है, मरेगी के छाती पे धर के लेके जागी के, गैल फूकेगी के उन सारे? मैं न्यू कहूँ, इतना जोर तै ना बोले, सांस निकल जाएगा, पट दे जी आएगा बारड़े। आंख्यां में लाग रहा बला कर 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 के। किसे की हाय नहीं लिया करते सैं। किसकी ले ली हाय? अरे तो जिनके तू ये गोजां में डाके मारण लाग रही, इतना लंबा हाथ दे दे के उनके गोजां में तू, हैं? हाय नहीं मारेंगे वे तेरे? क्यों मेरे ढूंढ नै उजाड़न लाग रही? मन्नै हाय तै ना डर लागै, समझ गया? जो मेरा कानून है, जो मेरा फर्ज है, वो मैं करण लाग रही हूँ, और उसमें बीच में आने की कोई जरूरत कोनी। सारे दिन हाय, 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 कित ले जागी इतने नै? मान जा तू सत्यानाशण है, लेकिन मैं शरीफ आदमी, गरीब आदमी सूं, मैं ना तेरी ईमानदारी तै खाया, मैं तन्नै श्राप दूं, या मेरी ब्याख्या बददुआ है। तू इतना तेल लाइए जाइए, इतना तेल लाइए जाइए, तू 2 महीने भीतर मेरे जैसी गंजी टाट हो जाएगी तेरी। जा, उठ जा। जा ना उरै तै। पागल आदमी, और तो किमे आंदा कोनी है, आवां सै बस, गंजी टाट हो जाएगी। ओ, के ले रहे हो? यो तो रसोई का सामान ल्याया था मैं थोड़ा सा। अच्छा। धर आऊँ एक बार? ना, तनख्वाह? तनख्वाह? आज 1 तारीख होगी। 5000 कम है इसमें तो। के बात है? सामान लिया है माँ, अरे वो तो पूरा भी ना आया है, दोबारा फिर लेना पड़ेगा। अच्छा, ले दिखा तो। देखै के गी माँ, हल्दी मिर्च के पैकेट सैं, उन नै पाड़ेगी, खामखा आंख्यां में जळ लाग जाएगी। पकड़ा उरै नै, मैं भी तो देखूं। अरे मार रहा होगा। चुप है। बता भाई, एक घर नै किमे सामान ल्यावां ना, वो भी ना दिखाई कोन दिया। अच्छा। यो सामान सै, यो सामान था के? यो नूण मिर्च था के? के कमी छोड़ दी थी मन्नै, जो थमनै ल्याणा पड़ गया था? के कोनी मिलता उननै? तो माँ किमे ना मारते तो कहेंगी। और फिर मधु, मधु! तो किसे बाहर खाणा खातर ले आऊं के माँ? चुप है, उरै सांस मत पाड़ दिए। के है यो? अर तेरी और तनख्वाह का हिसाब दे। ले माँ। नहीं माँ। माँ। हाँ। तो कौन था मैं? हाँ, के का था? 3000 कम है इनमें। बोली के का था? पीसे तो पूरे थे। तो कितना गया फिर 3000 है? मन्नै लाग्या एटीएम में गड़बड़ हुई है माँ। ना, एटीएम में गड़बड़ कोनी हुई। आऊँ मैं एक बारी। ओहो, ये तो ऊपरली में घाल ली फिर माँ मन्नै गिण के नै। मैं न्यू कहूँ बेटा, झूठ बोलणी छोड़ दे। न्यू देख लो, थम जाम किसके रहे हो? थाणेदारणी के। और उस घर में झूठ किसने सिखा दी? शालू, ए शालू! हाँ। हाँ। के बात है? कौन सी पट्टी पढ़ाण लागे? चोरी करणी, झूठ बोलणी। मन्ने कौन सी चोरी करवा दी माँ? ये करवा रखी रे। एक का तो नून मिर्च आ गया, अर एक का एटीएम खराब सै। ये शिक्षा दिया करो। माँ, मन्ने कुछ ना कही। के कहे? मन्ने कुछ ना कही। और तू उरै नै आ, उरै नै आ। थारे तो संस्कार सही है, मन्ने इतने गंदे संस्कार ना दिए थे मेरी औलाद ने, थारे पीछे बिगड़े हैं ये। और क्या करके दिखाओगी, न्यू तो बता दो। ए बेशर्मो। तम उनकी कमाई में तै थोड़ा बहुत हमने खर्च भी लिया तो क्या गलत हो गया? अपने तो आदमी है। हाँ, तो के कोनी मिल्या? हमने टिक्की कोनी मिली, बिंदी कोनी मिली, सूट कोनी मिल्या, नंगी हांडो के? अपने घर तै ल्यावां अगले की शादी में, अपने मन का तो कदे नहीं पहरे हमने। अच्छा, ना बोलो थी, काढ तेरी भी आवाज है। तो माँ, मन्ने ना मंगाया यो सामान, थारा बेटा ही कह था सिंगर करया कर, भुंडी आच्छी ना लागती मन्ने। अच्छा, खुद के ऊपर बात पड़ी, जिब छोरे पर बात डाल दी। थपेड़ के गेला जी लिकड़ेगा, सारी सिंगार पट्टी आड़े लाग जाएंगी तेरे। खड़ी खड़ी मेरा मुंह के देखो, जाके काम कर ल्यो। अरे छोड़ उरे ना। तू लगाओगी माँ भी? हाँ, मैं लगाऊंगी। बोलने घणी लागी छिपकली सी। माँ, कोई बात कोनी, मैं कर लूंगा बात। हैं? ये छोटी मोटी बात होंदी रहा करें। माँ, माँ। सोनू भाई, बात सुन भाई, तेरी माँ की आंख्यां म्ह आंसू, के बात सै भाई इसी? मेरे धोरै तो फोन आया था बाबू दिन में, मैं गया ना तो माँ के ऊपर केस कर दिया किसी ने रिश्वत का, रंगे हाथ रुपये थे आगे हाथ में। केस भी झूठा कोनी, साचा है बाबू। देख्या भाई, करी होड़ा गा गी ना, समझाया मैं बहुत करता, लेकिन थारी माँ ना मानी कोन्या। रिटायरमेंट का लोवा लग रहा था बाबू, घणे सारे पीसे मिले, वहाँ भी गए और बेइज्जती होगी और जेल में जाना पड़ेगा जी। जुर्माना नहीं लागेगा रे? लागेगा बाबू यो तो। मैं तो घणी ईमानदार मान्या करता मेरी माँ ने। अब म्हारे धोरे एक एक रुपया हिसाब लेवे है, तो जमा साफ सुथरी नौकरी करण लाग रही सै। भाई, इब इसने जो करया सो करया। देख्या जाए तो इसने जो भी कमाया बचाया है, वो थारी खातर करया होगा। इसने के बरतना था, थारे काम आवे। पर लेकिन इसने तो हम समझे नहीं। पर बेटा, इस घड़ी में हम इसका साथ कोन्या छोड़ां, ठीक सै ना? बात साथ की कोनी बाबू, बात या है, लोग म्हारे तै के कहेंगे, अक थारी माँ रिश्वतखोर है। म्हारे तो माथा पर लिख्या गया, नू समझ ले यो। और हमने तो बेरा होंदा इतनी पाप की कमाई ल्यावे है, कमाई का एक भी रुपया कोनी बरतता ना बाबू किते। बस ए, अरे मेरे आगे तो कह दोगे, मैं सुन भी लूंगा भाई, हाथ जोड़ूं हूँ, थारी माँ के आगे इसी कुछ मत कहियो ना, समाज तो बैरी हो रहा सै। हमने भी किमे कह दी ना, अरे वा बंद कर रही है भीतर तै, उसने खुलवा दे किमे। संभालो बाबू। भाई किमे खा पी मैं तो सारा रास्ता संभालदा ना आया हूँ। सुना है, खोल। ये तैयारी कर ले भाई, वकील करवाना पड़ेगा ही। तो कर ले, तेरे जानकार थे, जब तू न्यू कह तो मैं कोर्ट में जाऊँ, के कर का करता उड़ै। तन्ने बेरा तो पाट ए गया होगा, घर में के कहानी चल रही है। मन्ने के, सब ने बेरा पट रहा है, रिश्वत लेंदी पकड़ी गई है। वैसे है ना, देख, एक नजर तै देखां ने तो अपनी बदनामी हुई है, पर दूसरी बार सोचां ने तो ठीक होया है। ठीक आपे है बेबे, इसकी करणी आगे आई है कि इसने थोड़ी आत्मा सताई अपनी और बाहर लोगां की। सही कहवे है, आदमी ने आदमी ना थाप्या कदे इसने, बस इसका पैसा, पोजीशन, ये चीज मायने राखी सदाए। अपने बालक ही ना समझे, वे कैदी बना के धर दिए। जीना हराम कर रखा था सबका, इब बेरा लाग जाएगा, खुद का जीना हराम होगा जब दूसरे के ऊपर के बीत्या करे। तेरा जेठ बतावै था, न्यू बोला, "बतेरा रुपया तो जुर्माना में लागेगा, हैं, और फिर बोला केस में लागेगा, और ना तो जेल भी होगी।" न्यू कहता, "रुपया फूकना पड़ेगा, न्यू है ना लुगाई जात सै, और जेल का माहौल तो तन्ने बेरा ए है, बुढ़ापा हुआ रहा है, तो उस चीज तै तो हमने बचानी ही पड़ेगी।" ये बचानी तो पड़ेगी, पर इसका अक्कल लगानी भी तो जरूरी है, इसका घमंड भी तो टूटना चाहिए। आपे टूट जाएगा, पैसा एक ना बचेगा। सही कह है, रुपये का ही डठोरा दिखाया इसने, वो ही धोरे नहीं रहेगा, फिर कड़े की इसकी रहेगी। हे, ठीक सै मधु, या भी तो देख, अपनी सासरे में थानेदारनी थोड़ी चाहिए थी, एक इसी सासू चाहिए थी जो म्हारे लाड करे, हमने बेटी बना कर रखे, कम तै कम ईब बन जाएगी। न्यू कहा करदे, ब्याह करके जाओगी ना तो थमने दूसरी माँ मिलेगी। धर्म की माँ जिसने कह्या करै। अर या, इसने के करया, दुश्मनां तै भी बदतर बर्ताव। इब बारी अपणी है, अक आपां इस गेली के करां, भूखी बैठी है, चाल टूक खुआ द्यां। आजा। माँ। ए माँ, रोटी बण रही है, उरै कद तक बैठी रहेगी? चाल किमे खा पी ले। हाँ। ना बेटी, मन्नै भूख कोनी। भूख क्यां तै कोनी? नू बता ना माँ, किस चीज का दुख मना उस नौकरी का? कोई बात ना माँ, बीती बात थी वह, तेरे पे गलती होई, सजा मिल गई। अर तन्नै पछतावा है ना उस चीज का, तो वाए बहुत बड़ी बात है। हाँ, मन्नै पछतावा बेटा, जो पीसे का घमंड करके अर मेरी इसी फूल सी बुआ का वो सूड़ बाटता रहा जो मन्नै ना हो सै। तो उसकी सजा मिलण लाग रही है मन्नै। माँ, होली जाली, भूल जा सारी बातां नै, म्हारै किमे याद कोन्या। अर माँ। याद तो बेटी थारै सारी है। कुछ भी याद कोन्या, हम तो सिर्फ इतना चाहवां हां, तू म्हारै गेली घुल मिल के हांस बोल कर रहे। और देख, तू जब म्हारै गेली हांस बोल कर रहेगी ना, सुथरा खाओ पियोगी, आप भूल जाएगी इन बातां नै। और के, बस वा थानेदार आली धमकी ना दिए म्हारै ती। माँ बण कर ही म्हारी गेली रहेगी ना। हाँ बेटी, सासू बण के रहूंगी, थानेदारनी नहीं। बस तो माँ, हम ना चाहंदे अक म्हारी माँ नू दुख में रहे, अर इस तै आली नौकरी घणी है।